आडे मारग आय। भोजन ने घोड़ो दियो तो दूध पीवण ने गाय। अरजी केवे हालो देवरे, मिलसी रामापीर। दुखिया ने बे सुखी करे तो कंचन करे शरीर। आऊ रे गाँव बसे सत पिता, हे जी, हे जी। आ मेरो छोटो भाई और राजे, हे आऊ रे गाँव बसे सत पिता, हे जी, हे जी। आ मेरो छोटो भाई और राजे, हे जालड़ी रे कांबड़ी तोड़ कर लायो। हे जी, हे जी। आ सातवें दिन उगाई भगवान, क्या भिन करो रे भरम में भूला। हे जी, हे जी। आ सिद्ध सिमर लो साईं रे राजे, आ त्रिया जके नर करणी सूं त्रिया। हे जी, हे जी। आ राम नाम गुण गावो रे राजे। अरे जे करूं रे सायर सुत रामा। हे जी, हे जी, राम राम राम। बाबा रामदेव जी महाराज की। रामदेव जी महाराज रो बड़ो भारी परचो है। कोई चार एक कड़ी है, थोड़ो गौर हूँ सुणनो है। बाबा रामदेव जी महाराज काई काई काम करिया। पल्लू गांव एक बालो जी महाराज आया, जात रा सोलंकी हा। बाले जी रे बेटा मानो जी हा, माने जी रे बेटा मास्तो जी हा। देशनोक खने जगह घणी पड़ी, पर एक तो सारण जाट, एक गुगरवाल जाति, एक पल्लियो नाम रो भील, एक बालो जी, चार जणा गाड़ी ले पण आया, गायां लेर आया। अठे देशनोक खने जगह घणी पड़ी, गायां छोड़ दी। महीनो, 2 महीनो, 4 महीना, 6 महीना, 12 महीना अठे रह्या। एक दिन वो पल्लियो केवे कि आपां अठे रेवां तो इयां गायां रे खूंटा रोव लिया, ठाण बणा लिया, झूंपड़े बणा ली, आपां कोई गांव बसा लां काई? के बसा लियो। पल्लियो की बदमाश हो, बोलियो, बसाओ जणे गांव रो नाम राखांला पल्लाणो। पल्लाणो गांव बसायो। इयां करता करता पलाणा रे मायने के बारिश कोनी हुई, गायां सगळा कन हुया करती, 100-150 गायां होती। माने जी रे घराली ही लेडी पड़ियारा गांव है सुजानगढ़ कने, लाछा बाई नाम हो, बा बोली थे गायां ने तेजरासर, नोरंगदेसर, गोसाईसर बठे ले लो नी। बठे चरण वास्ते लीलो घणो ही है। अर बठे भगवान रो भजन करां, बैठा रेवां। गायां ने के तेजरासर, गोसाईसर, नोरंगदेसर बठे ले गया। एक चूल्हड़ी खोद के कड़ाव रे मांय दूध गरम करिया करती। जितना भी मारगू बेवता बाने दूध पाया करती, खीर बनाया करती, साधु महात्मा ने भोजन करवा के निकालती। इतनी एक धर्मपत्नी मर्यादा पुरुषोत्तम। इयां करता करता एक दिन कोई पप्पू नाम रो बारे पोतो वे, अर बी दूध रे मायने पड़ जावे कढ़ाई में, छोरो खत्म हो जावे। हेलो करियो महाराज, दौड़ रो नी, छोरो दूध में पड़ गयो, पप्पू नाम रो पोतो। मासतो ज महाराज आवे, आ करके बी कड़ाव रे मायने छलांग लगावे, बे भी खत्म हो जावे, प्राण दान दे देवे। आकाशवाणी हुई, दादे पोते रा फूल है, पलाणे गांव रे बीच में समाधि लगा दियो। माघ सुदी चौदस ने म्हारी सत्संग लागणी चाहिए। गांव रो काचो दूध है जिको म्हारी बाड़ी में आणो चाहिए। किसी प्रकार की समस्या हुवे गाय रे, मासता दादे तांती बांध दो, आज भी बड़ा चमत्कार है। गाय रे कोई शिकायत है, किसी प्रकार की शिकायत है, एक दिन पूरे गांव रा दूध ले जाया करे बठे, आपरे घर में भोज सो, रात भर सत्संग चाले और माघ सुदी चौदस ने बठे सत्संग में मैं भी जाया करूं। अबार भेखधारी संत है बठे तेजाराम जी सोलंकी सत्संग लाया करे। बी परिवार में भागीचंद नाम रो अभी सरपंच है सोलंकी। तो अभी तो बोर्ड लाग्योड़ो है, सरकार भी बठे भवन वगैरह बना दिया। मास्टर जी बेटा तीन, पीरो जी, पीथो जी, किसनो जी। पीरे जी महाराज रामदेव जी इष्ट हो, भगवी चादर राख्या करता, कपड़ा रो घोड़ो राख्या करता, हाथ में करताल राख्या करता। सैली सिंह नाथ बावड़ी आप निशान राख्या करता। पीरे जी माँ कियो, पीरा, थारे पिताजी 100-100 गायां होया करती, बा कदी गमाई कोनी। थारे पांच चार गायां है, काल निकली, फुआड़ी गायां है, टोगड़िया गोर में बैठ्या है, दूध बिना। अर गायां लीले रे वास्ते किनी बोई गई, तू गायां हंभाले कोनी, जमा लगाऊं तो फिरे। कियो माँ, गायां कठे ला दी? कियो देशनोक रे कने एक जांगलू खने एक नेड़ी जी है। बारे 700 गायां करणी जी रे। बारे गोरी कुण है? दशरथ मेघवाल है, साठी के गांव रो जात रो जाम है। दशरथ ने जार कह्या कि म्हारे गायां कठे, वो मते बता दे। दशरथ जी एक वीर, वीर योद्धा, ताकतवर, 120 बाण के शरीर में खा लिया, बाकी मैणा ने गायां कोनी ले जाण दी। 120 बाण शरीर में खा लिया, मैणा ने गायां कोनी ले जाण दी, गायां जीत लिया। करणी माता ने हेलो करियो, बाई कठे है? कियो मैं तो आऊं, कियो मैं जाऊं। काई बात है? कियो बात आ होगी। करणी जी कियो पहला पूजा थारी वेला, बाद में पूजा म्हारी वेला। दशरथ री आज भी मूर्ति देशनोक रे मायने है। दशरथ जाम री प्रसाद भी देशनोक रे मायने पहले होया करे। जार पूछो दशरथ जी म्हारी गायां है कठे? कियो गायां थारी देखो आगे जांगलू गेप री। जांगलू जार पूछ्यो, एड़ी एड़ी गायां आई के बे गायां थारी कृष्णासर गई। कृष्णासर पूछ्यो, एड़ी गायां निकली? कियो गायां नाथूसर गेप री। यूं करते करते धीरे धीरे के नासेड़ ने कूड़ प्यारी बे जोधपुर जिले में पांचलो गांव है, पांचले गेप रिया। पांचलो किसो? सिद्धालो। तळा माथे हाथ मुंह धोया, पाणी पियो, जाळ हेठ बैठ गया। गांव रा पूछ्यो, किसो गांव है रे? के फलाणो गांव है। अठे के गायां होजूं। म्हारे एड़ी एड़ी गायां है, कबरी गायां है, काली गायां है, धोली गायां है। कियो गायां थारे 4 बजे आज भी तळा माथे पीवण आया करे, हुआड़ी गायां है नी? के हां, हुआड़ी है। बैठो आज ही गया। जसनाथ जी री बाड़ी, जसनाथ जी री बाड़ी रे मायने बे लोग प्रसाद करया गांव रा। ज्यों आज आपां बाबा रामदेव जी महाराज रो जागण लगा रिया, रामदेव जी महाराज रो पूरो मोहल्लो, पूरो गांव आकर के प्रसाद चाढ़ रियो है। इसी प्रकार गांव रा प्रसाद चाढ़या और पीरे जी कियो प्रसाद आपां ही चाढ़ दां तो एक नारियल लेवणा और भाटो भांग, पांच चिटकियां थाना के चाढ़ दी, बाकी नीचे उतर फेरी लगाई, बी टेम सिद्धराव आ गया। किसो गांव है रे? कियो फलाणो गांव है। है जात काई है थारी? कियो मेघवाल हूँ। है थारी तो बाड़ी खराब कर दी। कियो मैं तो कोनी करी खराब। मल मूत्र कोनी करियो, मैं थूक्यो भी कोनी, हाथ पग धोवड़ा, जूता बारे पड़्या, खराब क्यों कर दी? के तू जात रो नीच है, के मने नीच तू लागे है। पर विवाद हो गयो, जिको आदमी किनी नीच बताए वो आप नीच है, जिको आदमी किनी चोर समझे वो आप चोर है। जिसो वीरे चश्मो चढ़ोड़ो बिसो भी देखी। विवाद हो गयो, ए काई है थारे निशान? कियो रामदेव जी महाराज रा है। रामदेव जी, बे मेघवाल है जिका के है तो मेघवाल। आ बाड़ी जसनाथ जी, तने ध्यान है? कियो जसनाथ जी रामदेव जी रे भ्रांति कोनी, भ्रांति आपां लोगां रे, आड़ू लोगां में भ्रांति, ज्ञानी में कदी भ्रांति कोनी हुया करे। भ्रांति कुण करे? मूर्ख करे। ज्ञानी कदी भ्रांति कोनी करे। जे भ्रांति करे ना, मारो भाई हो पीथो जी महाराज, मालवे गौड़ा, बाबा रामदेव जी महाराज जार कियो पीथा अठे काई करे? कियो कमाई करूं। आऊ गांव जावे नी। आऊ में अगरदास जी महाराज जातरा दे पण हाँ, बा समाधि ले ली। वो मंदिर हूनो पड़्यो है। मंदिर में सेवा नहीं हुवे, झालर नहीं बाजे, नगाड़ा नहीं बाजे, वो मंदिर कोनी, वो एक कमरो है। मंदिर में टाइम सेवा होनी चाहिए, मंदिर में पुजारी होना चाहिए, मंदिर में जोत अगरबत्ती टाइम सु टाइम होना चाहिए। के पुजारी कोनी, तू बैठ जा, मैं थारी व्यवस्था कर दूं। पीथो जी महाराज के जाल री तड़ी ले ली, 2-4 दिन, 10 दिन, 20 दिन भी आऊ पहुंचा, आऊ रानीसर। आर कियो मैं पुजारी आयो, गांव वाला बोलिया, धन घड़ी, धन भाग, मंदिर हूनो ही पड़्यो। बढ़िया काम करियो, मैं थाने महीनो बांध दिया। बोले, बारी रोटी घाला। महाराज ठीक है, या थे मारी सेवा टाइम कर दिया करो। बा तड़ी उगाई जाल री, कंदला काढ़ करके जाल उगी साधन। भगवान बा जाल क्यों उगाई? भ्रांति करे जणे। आऊ गांव बसे संत पीथा मारो छोटो भाई, वो जाल की कामड़ी तोड़ कर नयो बा सातवें दिन उगाई। क्यों भिन करे भरम रा भूलिया सिद्ध सिमर ले साईं, क्यों उगाईड़ी है? बुलाऊं के दो चार छोरा ने, बातां रामदेव जी री करे, मोटी मोटी बातां करे। क्यों भले हुण तो भगवान की रे घेराया देखण। भगवान रे भ्रांति कोनी, भ्रांति आपां लोगां रे के। काई केवे देखण। आने मोरे नाम जात रो है छीपो। आ करे तो सेवा सदाई रे राज। रे मोरे नाम जात रो है छीपो। ए जी, ए जी। हाँ, करे तो सेवा सदाई रे राज। ए राजा रानी बाबा देवळ में आवे। ए बाबा। आ देवळ दियो घुमाई भगवान। आख्यां बिन करो रे भरम में भूला। ए जी, ए जी, राम राम राम। बाबा रामदेव जी महाराज की, गोसाई बाबे की। पीरो जी महाराज के सिद्धां, माओ तो बिरांत करो तो कोई बात कोनी। नेमो जी महाराज जात रा छींपा दौसा शहर में होया, दौसा में। नेमे जी रे पांच भजन गाणे रो नेम हो। शाम ने पांच भजन गार बाद में रोटी जीम्या करता। रिखिया है ना, रिखिया, बाबे रा रिखिया। रिखिया तो कलयुग में आपां रिखिया केवां, बाकी रिख है जिका सृष्टि रची बी टेम रा है। रिख जाति है ना, सृष्टि रची तो वही बी टेम री है। आंदे धर्म किता दिया? 18 धर्म दिया। शाम ने पांच भजन गाणा, ये रिखिया रो पहलो काम है। आपां तो शाम ने पांच भजन कठी गावां कोनी, हो सके आपणे तो नेड़ा नेड़ा ही गाईजे कोनी पांच भजन। आरती कोनी करां घर रे मायने शाम ने, दीपक कोनी करां घर में, टाली कोनी बजावां, छोरा शाम ने पाया लाई ठेके जा बणा का तानसेन लाई। बा घराली कई म्हारे खातर कोनी लाया काई को, थोड़ा ही लायो, जाओ पाछा। 20 आला म्हारे खातर ले रह्या। गुटखा खाणा, बीड़ियां पीणी, जर्दा खाणा, डोडा खाणा, अमल खाणा, जुओ खेलणो, ये जिता इंसान रे वास्ते एक काम नहीं है, इंसान रा दुश्मन है, दुश्मन। आपां लोग दुश्मनां ने घर में घाल रख्या है। जिको समझदार आदमी, जिको दुश्मन एक ही कोनी राखे घर रे मायने, किसी प्रकार दुश्मन नहीं रहणो चाहिए। आज बुढ़ापे रे मायने आपां रे सागे बहुत धोखो करेला, आपां रे साथ साथ दुश्मन लारे लाग जावेला। आज तो भाई हेला, बीड़ी भाई जितो काम करेला, डोडा भाई जितो काम करेला, हो सके भाई हूँ ज्यादा करे, बुढ़ापे में साथ बैरियां जितो काम करी। आपां लोगां ने शाम ने पांच भजन करना चाहिए, आपां रे घरे शाम ने आरती होणी चाहिए। हर घर रे मायने भगवान री आरती होणी चाहिए। 4 बजे भखावट भगवान री आरती होणी चाहिए। नेमे जी रे नेम हुया करता। घरोळी ने कहता ढोलक बजा, छोरा ने कहता थे मजीरा बजाओ, आप तंदूरो बजावता, पांच भजन गावता। पाड़ोसण में एक नुगरी रिया करती कोई बाई, बीने वे हुआवे कोनी भजन, बा के हुणो कोनी, नेम लेन ठोकर बारे काढो नी। ए तंदूरे खोसो नी बाड़ रे खने, रोला करे, गायां चमकावे, डिस्टर्ब करे, आपां ने हुणे नी को देर, वो थाप्यां लगावे, वो तो आप मस्ती में गावे। गावण वाळो भजन गाई, वो मस्ती में गाई। इयां करता करता बो के थारो काई ले, आपरा भजन गावे, तू थारो काम करे, आपरो काम करे। बा नुगरी पेटी ले अपणा तूली जगा नेमे जी रे घर में फेंक दी। नेमे जी झूंपड़ी बळण लाग गयो। बोलिया, लाई लागी, लाई लागी, क्यों नेमलाल घर लागी है। नेमे जी बो के रोको, रोको, महाराज रोको, साइड ने रोक लो भजन ने, झूंपड़ो बळे क्यों, थारो तो बळे को, थारो काई ले, अगले मालिक रो बळे रो। तो पांच भजन पूरा करे एकर। पांच भजन पूरा हुआ तो कामड़ो पूरो हो गयो लारे। झूंपड़ो बळ गयो। गांव रा बोलिया, हगरो कोनी, खोटो मरियो, जणे झूंपड़ा बळे। ए बाबे रो खावे नी, जेका नहीं ही हुए, ऊंधा काम ही हुए, म्हाने लोग नहीं केवे। म्हाने केवे थे रात ने गावो दिन रा हो। थां टाबर गळियां में रोवे के धान बिना। घणी लोगां री उल्टी बात जचावड़ी है, हकरी कोनी जचा सके लोग, उल्टी बात ज्यादा जचाई। जेकर घरे बाजे बीणा पर कोई धान कोई धीणा, और बीणा बाजे पर भैंसा दूजे लोगों रे, पर नहीं क्यों नाले रे, उल्टी बात ज्यादा धसे नुगरे रे। बोलिया, नेमले रो घर बळ गयो, नेमलो खोटो आदमी बाबे रो दाणो खावे। ज्ञान कर देखे तो विश्व बाबे रो खा रियो है। ऐसो कोई धरती माथे है कोनी जो बाबे रो नहीं खा रियो है। सब तो बाबो ही तो दे रिया है, हैं? देवे तो परमात्मा ही दे सारा ने। नेमे जी री घराळी बोली, थे आकड़ा लाओ, अर झूंपड़ी छज लां, अर रोटी टुकड़ो कठे करूं? कुंवाड़ी दई, एक जेवड़ी दई। नेमो जी महाराज गोर में गिया, जार जंगल में आकड़े ठोकी, अर दूध आयो। आपरे ठोकी नळी माथे, खून आयो कि ईं में धोळो मां में लाल है। फर्क तो ही है। एक चादर फाड़ बणा, एक पाटो आकड़े रे बांध दियो और एक पाटो आपरे बांध लियो। खोड़ा होता खोड़ घेरे आपणा कुंवाड़ की बागां आंगणे में, जार मंदिर में लगे है ना, मूर्ति रो हू गया। घराळी बोली, खुलडो बाड़ लाया, तंदूरा ही बजावड़ा है, दोरा कलडा मंडे झूंपड़ा के। मते ही मांडी अगलो हूता रिया। रात ने विष्णु भगवान विश्वकर्मा जी ने कियो, जाओ, वो भगत हूतो है, लोग ताना मारे, जाओ बीरो काम कर रहो। 33 देवता ने वेलिया, थे जाओ। देवता संसार में 33 ही है। मैं गांव वाळा गप्पा घणी टेकां, मालिस्टा वाळा कांई के 33 करोड़ है। 33 करोड़ देवता मावे कठे? हैं? चुनाव हुए जो वोट कोनी मावे, दोनों गांवां रे मायने गाड़ियां में मावे, कोई गलियां में मावे है। 5-4 हजार वोट हुए जका 33 करोड़ देवता कठे मावे? ये बात विपरीत है। 33 देवता है, 33 देवता ने कियो, जाओ नेमे जी झूंपड़ो छार आओ। रात ने के विश्वकर्मा जी, विष्णु भगवान, ब्रह्मा जी, सगळा ही देवता रवाने हुया। आपणा के नेमे जी रो घर छा दियो, झूंपड़ो, लक्ष्मी जूण खेंच दिया। जूणा में लिख्यो कांई? नारायण, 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 नारायण। नेमा थारो घर नारायण छायो। भगवान हीरा पन्ना खंडा दिया कई। 4 बजे भखावटे जागे नी जिके नी मिले। भगवान एक बार कियो आप लक्ष्मी जी ने, कियो बाने कपिल ने सोम ने मनु ने लोगरी, के क्यों तीन लोक में हालां भाग बांट रवा। भाग वाळो कटोरो लेईड़ो, अर बे 4 बजे भखावट निकलिया, के सदेश्वर गांव में हगळा ई हूता है, पग इयां करोड़ा है, हगळा ई हूता, बाखळ में कचरो पड़्यो है, पग हामा करोड़ा हूता है। कियो अठे तो कोई ले कोनी, तो कांई करां? तो कियो कठी देखो, आगे कोई शिवजी जैड़ो कोई सफाई वाळो घर हो, घरवाळी 4 बजे भखावट बाखळ बार दी, आपके माळा में बैठा है, गऊ री पूजा हो रही है, घर में भगवान री आरती हो रही है, 4 बजे भखावटे दीपक चाल रही है, कियो अठे भाग वाळो कटोरो ऊंधो कर दो, वो भाग वाळो कटोरो बठे खाली कर जावे। तो 4 बजे जागे बीने धन मिले और दुन के जागे बीने कोनी मिले। क्यों? भाग वाळो कटोरो बे आगे ले जार खालो करी, हूता बठे कां खाली करे। पछे के महाराज मारो टीपणो देखो नी, मारो हाथ फुरे कोनी, हाथ फुरने टेम तो हूतो तू, बस फुरी कठूं। हैं? तो भगवान हीरा पन्ना खंडा दिया कई। नेमे जी घरे 4 बजे उठी, आगे देखे हीरा पन्ना पड़्या, बार बणा चाडो भर दियो। नेमे जी ने कियो, हूता रो भले 12 महीना, मारो तो धन भेळो हो गयो। कियो, तू केवती नी के छावां, बस छावण वाळो मते ही आ गयो। राजा कियो, जाओ मंदिर खाली करवा दो, गली खाली करवा दो, राणी आवे फेरी लगावण वास्ते। पहरा थी गली गली में खाली हो गया, खबरदार, खबरदार, गली खाली कर दो। राणी सा आवे, कोई मंत्री आवे जरा पुलिस वाळा रोड खाली करावे नी, गली खाली करवा दी। नेमला, राणी आवे, मंदिर खाली कर। नेमो जी घाल मूर्ति बगल में रवाना हो गया। कांई करे रे? के मंदिर खाली करियो है। जिके मंदिर में मूर्ति नहीं है, वो मंदिर कोनी, वो एक कमरो है। जियानाथ जी महाराज कियो, जिस मंदिर में मूर्त नहीं है, उनको शीश निवाऊं क्या? जिके मंदिर में मूर्ति नहीं है, तो बठे धोक कीने लगाणो, शीश कां वास्ते निवाणी, मूर्ति होणी जरूरी है। ले मूर्ति निकल गया, कियो नेमा मूर्ति मेल, राणी आवे दर्शन करी मूर्ति रा। नेमो धीरा चू लगा हू गया। राणी राजा खने आया प्रसाद लेवड़ी, ढोल नगारा बाजे, राणी साहब मंदिर में प्रवेश हुया, बी टेम को हूतो कुण है? कियो गूंगियो तो नेमलो, कियो आगो करो नी। बिन झाल हाथ ठलियो, कियो परिया हो रे के राणी आवे नी कठे हूतो है, बा मूर्ति लार लार जावे। नेमे फोरे जणी मूर्ति लारे फोरे। राजा कियो, राणी बात और है, पाछी गिर जा। हो गया दर्शन। बठे भगवान भिरांति क्यां कोनी करी। नेमे रे हागे मूर्ति क्यां घूमी। नेमो नाम जात रो छींपो करतो सेवा सदाई। राजा राणी परचे आया, देवळ दियो घुमाई। क्यों बिन करे भरम रा भोलिया, सिद्ध सिमर ले साईं। क्यों घूमियोड़े ये। बुलाऊं के दो चार छोरा ने। रामदेव जी रो कामड़ है, जात रो मेघवाळ है, मंदिर में चढ़ गयो और बड़े उपदेश और देवे कि और बताऊं थाने भगवान की रे के राजा देखा। रविदास जात रो है रे घर। ए जी, ए जी। आ रंगतो सांप सदाई रे राज। आ रविदास जात रो है रे घरो। ए, जय हो, ए जी, ए जी। आ रंगतो सांप सदाई रे राज। हे करणी रे काज गंगा घर आई। हे, हे जी, हे जी। आ होई बारे सफल कमाई रे राज। क्यां बिन करो रे भरम में भूला। ए, ए जी, ए जी। आ सिद्ध सिमर लो साईं रे राज। ए तिरिया जके नर करणी सूं तिरिया। ए, ए जी, ए जी, राम राम राम। बाबा रामदेव जी महाराज के रविदास जी महाराज हुआ 1449 में जोधपुर कने मानण शहर है, जात रा जायसवाल, जाति रा मेघवाल। रविदास जी ने कई लोग रेगर भी केवे, रे ग र। 1449 में जन्म हुयो, 17-18 साल ताई बा ई जाति रही जायसवाल, बाद में रेगर जाति बणी। रे मतलब रंग, गे मतलब गेरू, रंगणा काम हा। इण वास्ते एक जाति निकली रे ग र। आ मेघवाल जाति में जायसवाल गोत्र में निकली। आज तो सूत मोची ने और रेगरा ने आपरा आचार्य मान लिया। रविदास जी महाराज एक आचार्य है। जूती बणाया करता, गोवड़ा भैया करता। पहले के जूती बणावता नी, जण साजरी बणावता, बीने दांता में खींच काढ़्या करता। अबार तो सलू री बणे कोनी, सूत री बणा सके, तार री बणावे, कोई भी प्लास्टिक री बणावे। पहला के जित्ती जूतियां बणती, जित्ती गोवड़ी बणती, बे हळू खींचता। खन कर कोई ब्राह्मण और संग जावे हो, जय गंगा माई री, जय गंगा माई री। रविदास जी महाराज पूछ्यो, थे महाराज सिधर जाओ? कि मैं तो हरिद्वार जाऊं। रुक्या 1 मिनट, एक 4 आनी काढ दी, आ 4 आनी गंगा माई दे दिया, हाथ मांडे जण तो, नहीं तो पाछी लिया। बे पंडित लोग जिका हंसण लाग गया। अरे, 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 फूटरो करड़ो तू। काम हकरा करड़ा करे, थारी जात ही हकरी। देखी, गंगा माई देखो री रो डोल, गंगा माई ईरे कान हाथ काढे। मजाक चालू कर दी, हंसण चालू कर दी। कोई आदमी की हंसण चालू करे, वो एक महापाप है। आदमी ने हंसणो नहीं चाहिए की नहीं। जिको आदमी मखौल में हंस रियो है ना, वो के महापाप है। हंसता हंसता वे निंदा करता करता के हरिद्वार पहुंच गया। 2-4 दिन हरिद्वार में रिया। गंगा माई कियो, ब्राह्मणों पैसा सिधर जाओ? कि मैं तो मानण शहर जावां। कियो, मारे सोने रो कंगन हो ले जाओ। बिष्ट पंचमी रे दिन बाई बसंती री शादी है। इयां किया के भुआ दियो है, भुआ री तरफ समटाणी में मेल देणो, थाली में घाल देणो है। बे बोल्या, ले, आपण बाबे रे धर्मेला भळे घाल्योड़ा है। भुआ और बणाईड़ी है। थोड़ो बाने भय लाग्यो, सोने रो कंगन दियो जठे हो सके रविदास बाबो है तो जाणीकार। कंगन तो सुहावणो, बो के हूँ राख लूं, बो के हूँ राख लूं। शाम ने वे रात बासो लेवे ना, जद भी कंगन ने राखे के बठे जगे मरकरी जगे जी। बोल्यो, राजा छोड़े है कोनी, काई करां। जिता भी लोग पंडित हरिद्वार आया, जिता लोग सगळा ही कहे, काई करां ईरो, एक जणो कोई साधन संपन्न हो। शर्मा साहब दाई, कियो आने दे दो कोनी, आरे घर ओपे, आपां घर ओपे ही कोनी, ना आपां कने पैसा। पंडित जी महाराज, को साधन संपन्न बा राख लियो, बाने पैसा दे दिया। बीरे बंटवारा करके 1/10 या 1/15 जिता भी हो जाता। सब लोग आप आप घरां गया। पंडित जी महाराज ले जार आपरी घराली ने दे दियो, बी हाथ मायने पहन लियो, पहन करके पणघट माथे जावे, मटकी भरे जणे हाथ बो ई बो फेरे, मटकी धोवे जणे। लुगाई बोली, ओ कंगन? के महाराज, मैं तीर्थ करने गया, बिनूं लेर आया है। आ बात कही, कचेड़ी पहुंचा दी मीरा कने। मीरा राजा भोजराज सिंह राणा सांगा री और थी, चित्तौड़ री राणी। मीरा जन्म कठे हुयो? मेड़ते कने कुड़की गांव रे मायने हुयो। कुड़की गांव में जन्म हुयो, दूधे जी रे घरे। मीराबाई कई गांवां री राजा ही, चक्रवर्ती राजा ही। है मीरा ने ज्ञान क्यों हुयो? रविदास जी महाराज हुयो। कंगन दियो, मीरा ने दियो, मीरा हाथ में घाल लियो। मीरा कियो, पंडित जी, कंगन तो ठीक है, एक और लाओ एड़ो। पंडित जी होची, मैं लाऊं कठूं? कियो, जल्दी लेर आणो है, शाम हूँ पहला, काल तीज है, मैं जाऊं काल बाग में झूला झूलने, नहीं लाया तो फांसी दीसे। राजा गढ़ रा की फांसी हुया करती। पंडित जी महाराज धूजण लाग गया, पंडित जी कियो मरवा दिया। जार कांवळ बैठ गया, बोला बोला। पंडिताणी बोली, रोटी जीम लो। कियो, जीम जिमा लिया। क्यों? वो कंगन खोस लियो। थारो काई लेके नहीं, थारे बोरी ने बड़ धक्को है। कंगन एड़ो एड़ो और मंगावे। कियो, हरिद्वार गया जिका ने भेळा करो, बाने जार कियो, थे तो थारे बंच गया, माने ज्यादा धन भायो। कुलालची आदमी है नी, जिको लालच करके धन करे, वो धन रेवे कोनी कदी। कोई समझदार बैठा भूरदास जी दाई बोलिया के हरिद्वार तो कियां जाओ, हौकार करड़ा ने। आगे थाने दियो जिको चोरी करियो तो काई करां, बाबे जी कन जाओ। संत बड़ा दयालु है। रविदास जी महाराज कन गया, जार कहानी बताई। रविदास जी महाराज कियो, कोई बात कोनी, रानी ने दे दियो, रानी पहन लियो, नहीं और मंगावे। रविदास जी ने बा कुंडी ना गोड़ा भेउड़ की, कुंडी में छोळ लगाई, बाई गंगा, एक कंगन और दे। गायां भायां ब्राह्मणां नाट्या ही परवाण। राजा ब्राह्मणां पर कोप गया। एक कंगन और दे। गंगा के बी कुंडी में हाथ बारे काढ़ियो, गोवड़ा ने वां करी। आ कुण ताई भरियो? रविदास जी महाराज के ले लो, 2, 4, 5, 25, 30, क्यों मैं तो अगले हूँ धापेड़ा बैठ्या। हाँ तो एक दे दो। कंगन ले जार देवे मीरा ने। मीरा कंगन दोनों ही पैर के, भाई कंगन तो जोरदार है, सोनी जी कठे घड़े है, एड़ा कुण है सोनार? तो रविदास जी महाराज कुटिया में लाया। बी कुंडी में गंगा आई। मीरा कियो, आपणे गांव रे मांयने ऐसा संत बैठे है, गंगा ने बुलावणिया। मीरा बाई जार कियो, बाबा जी मने शिष्य बणाओ। कियो तने शिष्य कियां बणाऊं बता? तू एक राठौड़ वंश में हूँ, मैं एक मेघवाल हूँ। तू म्हारे सागे भ्रांति करी? कियो गंगा तो कोनी भ्रांति करी, बाकी आई। तने ठा गुरु चेले रो भाव काई है? कियो काई भाव है? गुरु रूसिया नी भगवान के जगह कोनी मिले। जिकर गुरु रूसिया तो भगवान के जगह कोनी मिले, चाहे भगवान रूस जाओ, गुरु चरणां में जगह मिले। कियो बाबा जी, जात है जिकर बात कोनी, बात है वीर जात कोनी। जिका संत लोग है ना, जिका देख लो जातिवाद कोनी संतां रे। कठे धूणे में जार देख लो, बठे सगळा भेळा ही है, जातिवाद कोनी। क्यों संत रे यो पहलो काम है जातिवाद, संत रे भ्रांति है कोनी। संतां ने कहीं पूछ्यो, संतां थारे दूध काई है? संत बोले, दूध फाट गयो। तो संत फाट्योड़े दूध जैड़ा है। संतां रे कोई जातिवाद न, कोई नर है, न कोई नारी है, ना कोई रीस है, ना कोई अणेसो है, ना कोई पक्षपाती है। बाने लोग संत कहवे। मीरा ने भगवी चादर दई। 20 दिन बाद में मीरा कहे, रविदास जी महाराज वो नाम कोनी छोड़ियो, जहर रा प्याला दे दिया, अमृत बन गया। सांप छेड़ छेड़ रोम रे में नाख्यो, सोने रो हार बन गयो। देखो, कृपा कीरी गुरु महाराज री। पीरू जी महाराज कहे, रविदास जात रा रेगर रंगता चाम सदाई, करणी रे काज गंगा घर आई, होई म्हारी सफल कमाई। क्यों भिन करे भरमरा भूले सिद्ध सिमर ले साईं। बोले गंगा आई न कोई कंगन दियो, झूठी बात है। थोड़ा खरताल खोस लो रे। पांच चार जणा बैठ्या बा खरताल खोस लो। रामा भाई, रामा मास्टर। निमण बड़ी संसार में, निमण बड़ी संसार में, नहीं निवे सो नीच। धारा से पर्वत कटे तो रवे गूंदलो बीच। निमण बड़ी संसार में, निम कर देखो कोय। घाल तराजू तोलिए, निवे सो भारी होय। बाबा, बाबा। आ नाम कबीर बे जात रा जलावा। हे जी, हे जी। आ बणता बिजो सदाई रे राज। हे नाम कबीर बे जात रा जलावा। हे जी, ए जी, ए जी। अनेत कर नगर जीमायो भगवान। आख्यां भिन करो रे भरम रा भूला। ए जी, ए जी। सिद्ध सिमर लो साईं रे राज। अरज करूं आवो नी बाबा रामदेव। ए जी, ए जी, राम राम, राम राम। बाबा रामदेव जी महाराज की। बोलिया, और हुणो, भगवान कीड़े गिराया। सिद्ध के नाख दो नी मंदिर लारे, कणे लाग्यो झूठी बातां करणे के। क्यों, एक बात और हुणो, कबीर जी महाराज 1455 में होया काशी जी रे मायने। कबीर जी घरवाली रो नाम लोई हो, जात री पड़ियारी। लोई ने कियो, तू ऊन दोवड़ी कर, हूँ थोड़ी माळा फेर आऊं। 5-4 दिन माळा फेरणे वास्ते वे खोड़ में आगे गया। जेके आदमी ने माळा फेरणी है, वो एकांत में रेवे। ज्यूं आपणे भूरदास जी रेवे ज्यूं एकांत में रेवे खोड़ में। माळा घरे कोनी फेर सके। घरे माळा फेरी के घरवाली बगाई लकड़ी, मर गयो थारो धणी टांडे रो। बिरहार कर बगाई लकड़ी। खल्ला बगाई चौकड़ माथे, वो माळा फेरे बा खल्ला बगाई। का छोरो आर के दादा काई करो थे अठे? पोतो खूह में चढ़ जी। माळा फेरे जको एकांत में जाओ के। पाड़ा रे मायने गे पड़िया। 5-6 दिन रे वास्ते लोई ने कियो तू दोवड़ी कर। गांव रा बोलिया, आज कबीर जी कठे? मंदिर में झालर कोनी बाजी, मंदिर में आरती कोनी लागी, काई बात है, कबीर जी कठे? हिगलाई के कबीर जी कठे, कबीर जी कठे, कबीर, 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 काशी हिगली तबे होगी। दो चार आदमी गांव है जिके नुगरा भी हुया करे, कुचमादी भी हुया करे, के एकारी भी हुया करे। घमंडी आदमी भी हुए, माया रो घमंड हुए, बेटा रो घमंड हुए, मकान रो घमंड हुए, है नी, के शरीर रो घमंड हुए। बे बोले, कबीर यू फू बळियो, रोळो कोनी हावळ तो। क्यों अब बदनामी कर दांगा कबीर जी के, कियां करां? क्यों आधो किलो चावल लाओ नी कठो। चावल ला अपणा दुकान खेड़िया कने बैठ, हळदी घाल, चावल पीळा कर अपणा हाथ गांव में नेतो दे दियो। केसरदेसर, गजूरदेसर, जाटां ने अंबासर, कोटड़ी, कल्याणसर, नापासर। हाथ गांव में नेतो दे दियो। कबीर जी महाराज घरे भंडारो है, सरद पुण्य रो। बोलिया, वाह, वाह। कबीर जी रे घरे भंडारो तो बड़े चाहिए काई। धन घड़ी धन भाग। अरे थे आने, हेलो, थे आने आडा क्यों बैठे हो थे? आगो जे भाई। साधु रा हाथ री प्रसाद लेणी, साधु रा हाथ री रक्षा लेणी, इमें सजीवनी कह्या करे। म्हारे धूणे माथे जन्माष्टमी दिन 1 लाख आदमी इकट्ठा होया, शायद तो थां यूट्यूब पर देखी वेला, जिकन रक्षा दी जिकी बां दी महाराज जी। अर्जुन राम जी अशोक गहलोत, अर्जुन राम जी मुख्यमंत्री भजन लाल जी आया ने बाने रक्षा बां दी, मते कोनी ली, प्रसाद बाने बां दी, बां मोली बांधी। आपां संत रे हाथ री प्रसाद लेवां नी तो बीरे मायने सजीवनी हुवे, क्योंकि संत रो हाथ जो पवित्र है, भजन करोड़ो है, आपां रा हाथ जो कुकर्म करोड़ो आपां रा हाथां हूँ। आपां ई हाथ कुकर्म कर लां, हाथ गंदा कर्म करां। संत है जिका गंदा कर्म कोनी करे कदे। बोले कबीर जी के भंडारो, सगळा लोग आला, सात गांव, हंभ गया जीमण खातर। कुकर्मी रे घर कदी भोजन कोनी करे संत लोग। कुकर्मी कुण वे? जिके रे घर में दारू मांस है। वो घर शमशान के समान है। बी घर में संत पाणी कोनी पिए। एक बार मैं कोई गांव गियो, मैं कियो बाई हूँ चौमासो करूँ, एक रोटी बणा दे नी। बा बाई रोटी बणावे, कियो सब्जी कोनी, मैं कियो मिर्चा घोळ दे नी, लूखी जला दे। ये आटो गूंदे बैठी। फिर मुंडे में गुटका घालूड़ा। बा बैठी बैठी आटो गूंदे थूके। मैं कियो बाई बात जिमा दियो, रहण दे तू। के क्या बाबा जी, काई बात है, दे नी। मैं कियो थारो मुंह तो खराब है, कचरो भरियो है। आपां लोग अगर स्त्री कचरो खा रही है, आपां बीरे हाथ रोटी खावां तो भी आपणी भोजन है जो विदुष्ट है। आपां ने बच्चा ने और घरवाली ने अगर किसी प्रकार का गुटखा वगैरह खावे तो आपां छोड़ा जाणा चाहिए। ये आपणो पहलो धर्म है। तो साधु संत के भोजन कोनी करिया करे कुकर्मी रे घरे। सात गांव आ गया। आपणा बारे बैठ गया गेट आगे। कमली कियो माँ, रात आटो थोड़ो ही हो, रोटी एक ही हुई, पापा कणे खाई। बारे जार देखे तो आगे मानखो बैठ्यो ताडे रे मायने, मावे को तबला थालियां लेवड़ी है। लोई कियो थे लोग? के थारा आज भंडारो है नी, म्हाने तो चावल आवड़ा है। बोलियो, जणे काई ठा, हो सके महाराज कोई कह गया, आटो तो रात रात ही हुयो के। भगवान होचियो रे, बहुत भोळियो कठी माळा में बैठ्यो है। अरे आपां हालो, बाळो कामड़ो कर रहा। भगवान के कबीर बण पणहारा आ गया, कामधेनु कल्पवृक्ष चिंतामणि लेर। कल्पवृक्ष, कामधेनु, चिंतामणि, ए चीजां त्रेता युग रे मायने हुया करती। जमदग्नि ऋषि कने जको कल्पवृक्ष नीचे कामधेनु ने कहता ले, चिंतामणि करता बो ही फल तैयार हो। सात गांवां ने भोजन करवाणो है, इतनी मिठाई होणी चाहिए, इतना टेंट लागणा चाहिए, इतनी पाणी री पखाला वे, इतनी थालियां वे, इतना लोटा वे। चिंतन करता वो ही तैयार हो। सात गांवां जिमा दिया, जिमा आपणा वां ने विदा कर दिया। कियो दक्षिणा में लाला होणी चाहिए, चिंतन करियो लाला होगी, लाख रुपया लाल देवे, वाह रे कबीर, वाह रे कबीर, वाह रे कबीर। कबीर जी कियो हमें हालां, आटो थोड़ो ही हो, बा केरी घरे जा कोनी। पतिव्रता स्त्री ने बा केरी घरे कोनी जाया करे मांगण वास्ते। आपां ने काई चीजां नहीं मांगणी चाहिए। एक तो आपां ने केरी घरूं वास्ते नहीं लाणो चाहिए। हमें तो खैर गैस हो गया, बूढ़की लुगाई है नी, एक छाणे हूँ आपरी उम्र बिता लेती, एक छाणे हूँ। सदा आपने ध्यान है, एक छाणे हूँ आप जिंदगी बिता लेती। क्या माचिसां वगैरह ही कोनी तो वास्ते नहीं लाणो चाहिए, एक केरी घरूं लूण नहीं लाणो चाहिए, एक केरी घरूं दूध नहीं लाणो चाहिए। ए तीन चीज मांगणे रो पाप है। अने तो दिखे कोनी जो 4 बजे बगावटी जाव रे डोली ले रे, थोड़ो दूध घालिया तो हूँ पत्ती नाख रही हूँ। ए तीन चीजां लाणी नहीं चाहिए। बा पतिव्रता है, कबीर जी महाराज होचे लोई केरी घरे जा कोनी, भूखी बैठी रही, बाकी केरी घरे नहीं जाया करे। पतिव्रता धर्म हुया करे, बा मांगण नहीं जाया करे। कबीर जी आगे देखे तो लैण लाग्योड़ी है, खे उपड़े। बोलियो, काशी में चढ़ाई होगी, कोई राजा मारीज गया, कोई लड़ाई होगी, युद्ध हुयो, काई बात है के? एक खाडे रे मायने बैठ गया। कोई कह दे, ओई काशी रो, ई नी ठोको कोनी हगे। लारे बूढ़ा बूढ़ा डैण बाप जड़ दाई कोई होळे बैठे हो, बे लारे बे हा। कबीर काई है तो कोई भगवान है, काई जीमणहार, काई थालियां ही, काई लोटा र, काई लाला दई लाख लाख रुपया दक्षिणा में। वाह रे कबीर। कबीर जी के काई बात करो, खाट काई लड़े ऊंचो नीचो है। पर काशी में जावे नी, कबीर जी जीमण घणे रुळे। ए तारो दाल दूर रुजी लाल दे तो लाल लाख रुपया री। कबीर जी सोच्यो, म्हारे घरे लाला, लाडू, आटो तो 1.5 किलो ही हो काल, दिन 4-5 हो गया। कबीर जी आगे जावे काशी में, भगवान अंतर्धान हो जावे। लोई जार के मिठाई किती के, कियो हालो खुणो भरियो है। एक लाडू तन चाहिए, एक मन चाहिए। काशी दुबार जिमा दो। काशी ने के दुबार नेतो धरा दियो। जीम लो भाई रे, मिठाई भेळे बंचोड़ी पड़ी है। ध्यान करियो, बे कुचमादी आदमी है, जका कल्ड रे मायने बे रह गया, बे जीमण आया को, और बाने कियो थे ओरिया हो, थे मारे सज्जन हो। कबीर जी दूहो लिख्यो, दुश्मन की कृपा बुरी भली सज्जन की तास, बादल कर गर्मी करे जद बरसण की आस। गर्मी बिना बरसात कोनी वे। अर थे दुश्मन मारे सज्जन बन गया, थे ओ कुचमाद नहीं करता तो भगवान आवता कोनी। बे बोले, करियो तू तो काम हो गयो हूँ। बाने जिमा दिया, सात गावां जिमा दिया। क्या भक्ति के बस भगवान ने देखो, भक्ति करके, भगत के भाव के अनुसार प्रभु के रूप धारा। कर्मा जाटणी जिकी रे भगवान खीचड़ो खावण आया। बी के महाराज हरमावे के जाने, धावले रोटो वे जो तो कोई गांव रा देखे तो कोई नहीं। भगवान आर खीचड़ो खायो। नरसी जी रे बठे के अंजार रे मायने मायरो भरण आया, 56 करोड़ रो मायरो भरियो। प्रहलाद भगत रे हिरण्यकुश ने खत्म करने वास्ते सिंह बणर आया, सिंह बणर, है नी? बिने के हिरण्यकुश ने खत्म करियो। नेमे जी छपरो छावण आया, धन्ने भगत रे खेत निपजावण आया, बीजणी रे बोरिया खावण आया, विदुर जी रो साग खावण आया। भगत के भाव के अनुसार प्रभु के रूप धारा, मारो भाव हो। आज ही भाव रे मायने भगवान प्रगट है। नपो की में, नपो भाव में। बे सात गांव कियां जिमाया बताओ। नाव कबीरा जात जलावा, बळदो बणता सदाई। बाळद ले हरि घेर आया, नेत कर नगर जिमाई। क्यों भिन करे भरम रा भूले, सिद्ध सिमर ले साईं। जिमाईड़े ये मंदिर लारे नाख दिया। पड़िया रिया मंदिर लारे। बाबा रामदेव जी महाराज जसनाथ जी गायां लेर आ गया। पीरा बैठो हूँ भाई जोत कर, कियो थारे जोत रे मोरो ही कोन लगाऊं। थाने ठा है मंदिर लारे गोडा बांध्योड़ो पड़ियो हूँ, कियो भगतां में यही हुए भाई। पहला कष्ट हुए भगतां में, भगतां ने दोरो करो रहणो पड़े। दोरो हुए मन होरो हुए कोन भाई रे, ज्यां ज्यां भगत जिका प्रसिद्ध हुया नी बाने तपस्या करनी पड़ी। बैठो जोत कर, बीठे पीरो जी महाराज के रोवण वास्ते ला दियो, दर्द आवे भगवान रे विषय में। जसनाथ राजी कर रे, जसनाथ जी महाराज के मंदिर रो बारणो घुमा दियो, आथणो कर दियो। आरती वे, कई नगारा बाजे, कई झालर बाजे, कई शंख बाजे, कई भोपा नाचे, खीरा माथे। राजा ने जार कई आदमी कियो, राजा जी, मंदिर रो बारणो घूम गयो, आथणो हो गयो। कियो या करे कदे के भोपा नाचे बिन बांध्यो नी, मैं ग्वाल ने बो भी खुलो बैठ्यो। मैं देख रहा हूँ कितई 33 देवता आ गया बठे, ब्रह्मा जी तका तका आ गया, इंद्र भगवान, नारद जी सगळा आ गया। समझदार आदमी ने मेलिया सरपंच साहब जैड़ा कोई आ बुद्धिमान, कियो जार देखो नी, बठे कोड़ी तो बात कोई नी। जार कियो राजा जी, मंदिर आथणो टुर गयो तो गढ़ माथे आ जालो। तो कांई करां, कियो रामदेव जी ने मनाओ। जा अपना पीरे जी महाराज पगां पड़िया, रामदेव जी महाराज री जय हो। बाबा रामदेव जी महाराज री बोलवा कांई है कि मंदिर बना दो। बठे मंदिर बनायो जसनाथ जी री बाड़ी में, पांचले गांव में मूर्ति चढ़ाई। और बता, कियो सवा मणी कर दो, कियो 13 मणी कर दूं। थारे बाबे ने कह दे ठंडी मीट राखे। प्रमाण पत्र लिख दियो, प्रमाण पत्र लाइसेंस बनाएड़ो है। जसनाथ जी री बाड़ी में जोत करे जिको मेघवाल करे, पांचले गांव में। आज भी बठे पांचले संघ टुरिया करे, कठे जावे संघ कतरियासर। वो सींपियालो है जो आज मेघवाल है, बठे लाइसेंस बना देड़ो है। सिद्धराव ने परचो दियो गांव पांचले माई, पीरदान जी सोळखी बोले साचां री राम सजाई। क्यों भिन करे भरम रा बोले सिद्ध सिंवर दे साईं। इसी प्रकार पांचले गांव रे मांयने बाबा रामदेव जी महाराज सिद्धां ने परचो दियो। बोलिए रामदेव जी महाराज की जय हो। जय।